जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हव कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ हव, मस्त हव। तो आज के मोर वीडियो हे, एक रेसिपी शेयर करना चाहत हव आप मन के साथ। आप मन तो गाजर के हलवा, ओकर हलवा सुने होइहा। तो आज मैं आप मन के साथ शेयर करना चाहत हव पपीता के हलवा। तो पपीता के हलवा कैसे बनाथे अउ कैसे बनथे अउ कैसे ओकर स्वाद ह लगथे, वो बहुत सब ल बताहा आप मन ला कि पपीता के हलवा बहुत टेस्टी बनथे, बहुत अच्छा बनथे। तो चला आप मन ला मैं दिखात हव कि पपीता के हलवा कैसे बनथे तेला संगवारी हो। तो मोर वीडियो आप मन ला पसंद आही तो प्लीज लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, जल्दी से जल्दी मोर सब्सक्राइब ला बढ़ा देवा, ताकि मैं अच्छा अच्छा वीडियो बना सकूँ आप मन के लिए, अच्छा अच्छा आप मन ला बता सकूँ कि मैं का का रेसिपी मोला बनाए आथे। तो चला आप मन ला मैं पपीता के रेसिपी बना के बतात हव आप मन ला। दम आसान हे अउ बहुत स्वादिष्ट बनथे। पपीता हर घर में तो मिल जाथे, गाँव में ज़्यादा मिलथे, तो मोर घर में पपीता तो ओकर मैं बनात हव। तो चला आप मन ला शेयर मतलब रेसिपी ला दिखात हव संगवारी हो। सबसे पहले पपीता लेना हे, पपीता ला कद्दूकस कर लेना हे। फिर ये सब सामान की जरूरत पड़थे, जैसे कि शक्कर अउ हरे इलायची। फिर आप मन मुरब्बा भी डाल सकत ह, मुरब्बा नहीं होही तो आप मन ऐसा कुछ होही तेला डाल सकत ह सजाने के लिए। और थोड़ा सा फूड कलर भी ले लेना है, काबर थोड़ा रंग हेवय, अउ थोड़ा अच्छा से रंग करने के लिए थोड़ा सा फूड कलर ले लेना है, थोड़ा रंग करने के लिए। फूड कलर ज़्यादा नहीं, थोड़ा सा, थोड़ा सा फूड कलर ले लेना है, ज़्यादा नहीं लेना है फूड कलर, बस थोड़ा सा लेना हेवय। दूध लेना है, एक गिलास दूध, और शक्कर ले लेना है। ये जितना है हलवा ओकर हिसाब से, गाजर मतलब जितना कस पपीता ओकर हिसाब से शक्कर लेना है। ये पपीता है, जो पपीता है कद्दूकस किए हुए, ये पपीता है। ऐसा इलायची नहीं होही तो आप मन इलायची ले सकत ह, पिसे हुए इलायची पाउडर भी चल जाथे। पहले हमन ला एक ठो पपीता ले लेना है, पपीता ला अच्छा से धो लेना है। देख लो मैं कैसे पपीता लिए हूँ। आज मदर्स डे स्पेशल है, तो ओकर लिए मैं बनात हूँ पपीता के हलवा। तो पहले ले लेना है, फिर ओकर बाद ओला काट देना है, फिर काट के बीज वीज ला निकाल के बनाना हेवय। फिर पपीता ला काट लेना है। पपीता ला काटे के बाद सब बीज, जत्ता बीज है ना, ओत्ता बीज निकाल लेना है संगवारी हो। फिर काट के कुछ इस प्रकार से हमला काट के छील लेना है। दे सब तरफ ला छीले के बाद कद्दूकस करे के ले लेना है। आपके पास जैसे प्रकार के कद्दूकस करे के होही, ओला आप मन ले लहा, फिर एला कद्दूकस कर देना है। फिर एला ऐसे कद्दूकस कर लेना है, घिस लेना है पूरा सब ला। बंद कर, ओइला। देखा संगवारी हो, कद्दूकस करे के बाद कुछ इस प्रकार से हो जाही। तो हमन ला इसने बहुत सारा करना है, बहुत सारा। बंद कर। तो देखा मैं कत्ता सारा कद्दूकस कर चुकी हूँ। ये दे, आप मन इसे कद्दूकस कर लहा, ये दे, बंद करब। बड़े चम्मच म 1 चम्मच घी लेना है संगवारी हो, 1 या 2 चम्मच। तो मोर छोटे चम्मच है, तो मैं 2-3 चम्मच घी लहा। ये देख लेवा, तो घी ले चुके हेवा। तो आप मन भी घी ले लहा, घी नहीं तो आप मन तेल भी ले सकत हा। तो देखा संगवारी हो, कढ़ाई ह मोर हो गे गरम, कढ़ाई गरम हो गे हे, तो मैं ह घी ला डाल दहा। आप मन के पास जितना घी होही उतना डालिहा, मोर पास थोड़ा ज़्यादा तो थोड़ा ज़्यादा घी डालिहा मैं ह। तो देखा मैं ह घी ला डाल चुके हूँ, और घी ला डाले के बाद एला थोड़ा गरम कर लेना है घी ला। जब तक गरम नहीं हो तब तक, तो अभी गरम नहीं होए हे घी ह, थोड़ा गरम हो जाही। ओकर बाद हमन ला डाल देना है जो कद्दूकस किए हन ना एला गाजर ला, तो गाजर ला एमा हमन ला डाल देना है। अभी कद्दूकस हो गए हे तेला। फिर ओला मीडियम आंच म धीरे-धीरे घी म भूंजना हे। ओला बार-बार चलाते ही रहना, जैसे कि थोड़ा सा फिर कच्चा है, फिर वो जल जाही, तो बार-बार वैसे चलाते ही रहना है। और मीडियम ताव पर ही भूंजना है, ज़्यादा ताव नहीं करना है। धीरे-धीरे आराम से 10 से 15 मिनट बस भूंजना है, ओकर बाद वह भुंजा जाही संगवारी हो। 5 मिनट भूंजे के बाद ओला उतार लेना है। फिर ओमा थोड़ा सा फूड कलर डाल देना है या फिर ताव ला कम करना है। फिर ओमा फूड कलर डाल देना है। फिर देखथन कि फूड कलर के डाले के बाद ओला अच्छा से मिक्स कर लेना है कि फूड कलर सब तरफ मिल जाए करके। आपके पास फूड कलर नहीं होही तो नहीं डालिहा, तब कोई दिक्कत नहीं है। तो फूड कलर डाले के बाद ओला थोड़ा देर अउ फूड कलर डाले के बाद ओमा हमन शक्कर वगैरह डालथन। तो थोड़ा देखा, ओकर बाद मैं डाल देथों इलायची ला। इलायची डाल देबोन थोकस, ताकि इलायची से खुशबू अच्छा से आथे। थोड़ा 5 मिनट भूंजे के बाद डाल देना है, जैसे कि फूड कलर के साथ इलायची भी तुरंत डाल देना है। ओला फिर थोड़ा देर चलाना है, 5 से 3-4 मिनट और चलाना है। 3-4 मिनट चलाए के बाद ओकर पता चल जाही कि ओकर रंग म चेंज आ जाही। 6-7 मिनट बाद ओला भूंजे के बाद देखा, ओकर रंग म चेंज आ गिस होही। थोड़ा एकर कलर ह, फूड कलर डाले के बाद थोड़ा कलर अच्छा से आ जाथे, ओमा से खुशबू आना भी स्टार्ट हो जाथे। मस्त ओमा ले खुशबू आथे, इलायची डाले थन ते ह। अच्छा से भूंजे के बाद शक्कर ला डालथन। अब ओमा शक्कर ला डाल देथन, जतका कस पपीता है ओकर हिसाब से शक्कर ला, बट ज़्यादा नहीं डालना है, क्योंकि पपीता ह पहले से ही मीठा रथे। फिर ओमा हमन दूध ला डाल लेथन संगवारी हो, एक गिलास दूध, जत्ते दूध रही ओत्ते अच्छा लगथे। तो शक्कर ज़्यादा मत डालिहा, काबर पपीता ह पहले से ही मीठा रहिस हे, काबर थोड़ा पके वाला रहिस हे। त ओकर बाद एला मीडियम ताव पर फिर हमन ला 5 मिनट पकाना है। ए ह मुश्किल से 15 मिनट पक जाथे, तो 5 मिनट और पकाना है। 5 मिनट पकाए के बाद एह पूरा पक जाही। तो अपन वीडियो पर बने रहा। दिन भर चलाते रहना है, ताकि वो जल मत जाए करके एकदम लो ताव पर पकाना है। ओकर बाद एह पक जाही संगवारी हो। थोड़ा एला ढीला उतारिहा, तब फिर वो सौंक देथे। अब पक गे पूरा मोर हलवा हा। तो देखा संगवारी हो, मोर गाजर के हलवा बन गे हे। आप मन दिखत होही, ये देखा, ये दे, अउ मस्त बने हे। देखा, आप मन दिखत होही, ये दे मोर पपीता के हलवा, मैं गाजर बोल दी ना, कहली सॉरी, पपीता के हलवा ये दे। एला सजाए के लिए आप मन नारियल भी डाल सकत हा या फिर आप मन मुरब्बा डाल सकत हा। तो मोर पास ना नारियल है ना मुरब्बा है, तो मोर पास जे है ओमा से मैं अच्छा से सजाने की कोशिश करत हूँ। तो देखा कैसे सजात हूँ तेला। तो एला सजाने के लिए संगवारी हो, मैं हा कुछ इस प्रकार से जे रहिस हे तेला मैं एमा सजा दहा, डाल दहा, जैसे कि ये बहुत सुंदर दिखथे। आप मन भी डाल सकत हा, आप मन जेला चाहो ओला सजाने के लिए। और ये एक बर्थडे में कोई लइका के बर्थडे होथे तब भी एला आप केक के जैसे भी बना सकत हा। घर के पपीता रहे या पपीता तो कहीं भी आसानी से मिल जाथे। तो देखा मैं डाल दहा, जैसे कि एकर ना दिखे में भी बहुत सुंदर दिखे, एकर टेस्ट भी बहुत सुंदर लगथे संगवारी हो। आप मन प्लीज एक बार बना के देखिए, और प्लीज अच्छा लगे तो प्लीज मोर वीडियो लाइक कर दहा, और जल्दी से जल्दी शेयर कर दहा, और जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दहा। तो पूरा ये दे डाल चुके हों और डाल के सजा चुके हों। देखा आप मन कैसे दिखत हे। दे। मोर मदर्स डे के लिए मैं अपन मॉम के लिए संगवारी हो, मोर पपीता के हलवा ह मस्त सज चुके हे, मस्त बन चुके हे। आप मन 10 से 15 मिनट के अंदर में बना सकत हा, बस कद्दूकस करत देरी रहिथे। कद्दूकस करे के बाद एके पका ज़्यादा देरी नहीं रहे, बस 10 से 15 मिनट में बहुत अच्छा से पक जाथे। आप मन कच्चा पपीता के भी बना सकत हा, पक्का पपीता के भी बना सकत हा। आप मन के पास फूड कलर नहीं होही तो भी कोई बात नहीं, बिना फूड कलर के भी आप मन बना सकत हा। आप ये टेस्ट करके देखथा, सबके लिए बांटथों मैं ह कि कैसे लगत हे। ये सबके बांटे में मैं ले ला चुके हों, तो सबके लिए मैं बांटत हों कि कैसे लगत हे, ओमन से पूछथन कि कैसे लगत हे मोर एहा आज के हलवा हा तेला। अरे हो, देखा आप मन, मैं सबके लिए ये दे बांट चुके हों, ये दे सबके लिए, ये दे कुछ इस प्रकार से। तो आप मन खा के बताही कि कैसे लगत तेला। चल, जो खात हे बता कैसे लगत तेला, मैं भी खा के बताथों कि कैसे लगत हे आप मन। तो देखा, मैं अउ ज्योति हमन खा के बताथन कि कैसे लगत तेला। पहले आप मन खा लेवा, ओकर बाद हमन खाबोन। लेवा, आप मन खा लेवा कि मोर हलवा कैसे लगिस तेला। अब मैं खा के देखत हूँ ना कि कैसे लगिस तेला, आप मन ल बतात हूँ। बहुत ज़्यादा बढ़िया लगिस संगवारी हो, आप भी ट्राई करके देखिए हलवा, पपीता के हलवा ला। बहुत स्वादिष्ट ला बने हे, एकदम परफेक्ट बने, ना ज़्यादा मीठा ना सिट्ठा, बहुत मस्त बने हे। एमा जो सबसे अच्छा मोला का बात लगत पता है, एमा जो इलायची पाउडर डाले हे ना, ओकर खुशबू इतना मस्त आथे, खुशबू बहुत अच्छा लगत हे। मस्त हे, भुंजा भुंजा सब गे हे, लगत हे गाजर के हलवा के जैसे लगत हे। मैं बोलता हूँ कि गाजर के हलवा ले भी ज़्यादा अच्छा ये लगत हे, ताकि गाजर के हलवा तो ज़्यादा मीठा नहीं रहे। अब पपीता मस्त मीठा लगथे, है ना, मस्त लगत हे, गाजर से हलवा से भी ज़्यादा अच्छा लगत हे। आप मन जरूर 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 बना के देखिए। बहुत टेस्टी लगत हे। अब एकर से पूछा कि कैसे लगत हे, बता दो दीदी, तोला कैसे लगत हे गाजर के हलवा? ए मतलब पपीता के हलवा। संगवारी हो, बहुत ज़्यादा बढ़िया लगिस हे। आप भी ट्राई करके देखिए पपीता के हलवा ला। अब मोर मम्मी मन से पूछथन कि कैसे लगिस, उहू मन ला पूछना है कि मन कैसे लगिस तेला। मोर अम्मा जगह पूछथन कि ओला कैसे लगत हे पपीता के हलवा तेला। तो चला ओकर से पूछथन कि पपीता के हलवा ओला कैसे लगत हे। ओकरे लिए तो मैं बनाए हूँ। कैसे लगत तेला? कैसे लागत हे? बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे, अच्छा लागत हे। मस्त लागत हे हलवा ह। तो देखा संगवारी हो, अम्मा सब कुछ अम्मा पसंद आगे, ज्योति सब कुछ पसंद आगे, बट अउ पापा मन के दाई मन के वीडियो नहीं बना हा, बट उहू मन अच्छा लागत हे, से मन बतातिस कि बहुत अच्छा लगत हे, कैसे बनास, मोर जगह पूछत रहिसे, तो उहू मन बताओ कैसे बनाओ करके, त अउ बनाबे करके बोलत रहिसे। आप मन भी एक बार बना के देखिया कि अच्छा लगथे कि नहीं लगत तेला। अउ वीडियो ला बस अतने दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा, अपन स्टेटस में शेयर कर दा संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो बस अतने दूर तक रखत हँव संगवारी हो, बस।